देखो आज आम पाखे एक बॉक्स अच्छे जहाँ मुझे आपको देखेबी बॉक्स देखा केमी पूरा त्रिभुज भाई देखा एमती किसी रही देखो त्रिभुज तेज आ भितर कौन अच्छे जानिले आपण भी कह एमती पैकेजिंग तबे ये हूँ एक फैन जहाँ में देखा आपण को अनबॉक्सिंग करके देखेबी एक इंडियन ब्रांड और इंडियन कंपनी मेड इन इंडिया रही तबे केते टंका प्राइस आ जदि आपण माने किनिया पई चाहिबे आसंतु पूरा डिटेल रे मु आपनको जणेबी कोन कोन एथे रहिछि आ वारंटी भी यार पूरा इजी प्रोसेस आपण निजे मध्य वारंटी भी रेजिस्ट्रेशन करि परिबे मोबाइल माध्यम रे सब किछि डिटेल रे जानिबा एक इंडियन कंपनी फैन रहिछि नॉर्मली फैन बॉक्स आपण देखुथिबे स्क्वायर चारि कोणिया भले आस्तो किंतु ये देखि परछन तो आर बॉक्स कंटेंट के भली हवा रहिछि पूरा त्रिभुज स्टाइल रो रहिछि आसंतु डिटेल रे जानिबा ता पूर्वरो लाइक टेन निहाती करंतु सब्सक्राइब करना थले सब्सक्राइब करी पाखर थिबा घंटी चिन्ह को दबाई दियंतु देखि परथबे आपण माने कंपनी रो ना कोन ये होछि कंपनी ना होछि जुनवोल्ट जहा मध्ये आपण माने देखि परथबे आ यार मॉडल ना कोन थंडरमैक्स सेलिंग फैन जोटा कि ऊपर आपण लगे परबे किंतु स्टिकर कड़े चिरी हिची छडंतु तबे आर ऊपर बॉक्स आ देखो एठी जोटा कि फैन रो एक स्टिकरिंग टाइप रो रहिछि देखि परथबे एणीता ब्लेड रहिछि प्लस आपण आउ थरे मध्ये बड़ बड़ देखि परथबे जुनवोल्ट लिखाइछि मेड इन इंडिया मध्ये एठी भी लिखितिछि ठीक अछि आर प्राइस एति रहिछि किंतु यार प्राइस एटा रियल प्राइस नुहे जोटा कि मु लिंक दे देबे डिस्क्रिप्शन ले आपण जाय मध्ये चेक भी करि पारबे प्लस देखंतु आउरी कोन देछि बॉक्स रे आपण को एठी वारंटी रेजिस्ट्रेशन जहा देखि परथबे वारंटी रेजिस्ट्रेशन पूरा इजी प्रोसेस आपण ए जो क्यूआर कोड देखछंती तार एप्लीकेशन रहिछि क्यूआर कोड को एप्लीकेशन माध्यम स्कैन कले एप्लीकेशन डाउनलोड करबे सेठी आपनकर वारंटी रेजिस्ट्रेशन निजे मध्ये करि पारबे आ एथिरे कलर कोन सेलिंग फैन ब्राउन कलर जोडा लिखि दिछि जुनवोल्ट कंपनी ना रहिछि ठीक अछि तो फटाफट एबे आको हमें क्विक ओपन करबा देखिबा ऑलरेडी तो मु खोल देथिली काहे जिंस आसले देखिबा पड़ियो काडा किछि थिबो नथिबो फिर भी आपण माने देखिनो तो खास करी सबठु बढ़िया आर जो बॉक्स कंटेंट टाइप देखिबा तो केते सुंदर तबे एमिति ये साइट जिंस जोटा कि ये साइट रे आपण तो जानिथिबे फैन सतो ये सब आसे बोले कि तबे आको मध्ये हमें साइट करबा गुटे गुटे प्लस एथे देखंतु जोटा किछि तार जो रहिछि कैटलॉग जोटा हम कहि परिबा तो ये जिंस मध्ये सब ता भीतर मिल जाए जोटा कि मध्ये आपण माने देखि परथबे एमिति ये सब जिंस मध्ये आ भीतर रहिछि जोटा कि को प्रोडक्ट एथरे आपण किनि परिबे ऑर्डर करि परिबे जा मध्ये एथरे मेंशन अछि अब देखंतु ये होछि से फैन जोटा कि सीलिंग फैन आपण देखि परथबे तबे या को हमें ओपन करके फिटिंग करके मध्ये मु आपण को देखेबी एमिति मध्ये रहिछि जोटा कि प्लस आ साथे आउ दुईटी जिंस जोटा कि आपण जानथिबे ये माइक दिटा दे दिछंती तो जे माइक में माने हमर ओडिया रा जोटा कि माइक भलिया देखा जाउछि किंतु एमिति मध्ये जोटा कि एथिरे मध्ये तार ब्रांडिंग रहिछि जुनवोल्ट ठीक है जोटा देखंतु ब्लेड केमिति साइड रे मध्ये रहि जाइछि तबे ये होछि से ब्लेड जोटा कि प्लस आउ भी कोन रहिछि एथिरे देखंतु जुनवोल्ट सेलिंग फैन मध्ये लिखि दैछि जोटा कि एई भले प्रोसेस रहिछि ये वारंटी रहिछि वारंटी टाइप 24 मंथ वारंटी जोड़ा देखि परथि आपण 24 मास एथिरे मध्ये वारंटी रहिछि आ ये होछि से वारंटी रेजिस्ट्रेशन पई आपण एमिति मध्ये रहिछि ठीक अछि ब्लेड सेट्स जोड़ा कि लिखि दियाइछि जुनवोल्ट सेलिंग फैन ब्लेड सेट ये लिखि दैछि त ब्लेड भी हम देखि दबा पर्यंत हम ओपन करनी काटी दबा देखिबा ए साइड काटी दबा आ देखिबा कोन ता रहिछि केमिति वाह ये देखि परथे ये होछि तार से ब्लेड एबे फटाफट आमे या को कनेक्ट करिबा आउ आपण माने एमिति देखिबा तबे एई फैन रो सबठो बढ़िया कोन जानछंती नॉर्मली फैन किनले हमको वारंटी रेजिस्ट्रेशन पेपर मध्ये मिलता है तबे एथिरे आपण कोन आज जो देखि पाछंती क्यूआर कोड देछि एक फैन रे तबे क्यूआर कोड स्कैन करके आपण निज मोबाइल रे का एप्लीकेशन डाउनलोड करबे तापर वारंटी रेजिस्ट्रेशन देछि निजे मध्ये आपण भी वारंटी रेजिस्ट्रेशन कर पारबे तबे ये एक बढ़िया तबे ए फैन को मु अबे फटाफट फिटिंग करके ऊपर लगाइबे और देखेबे को भली हमरा कोन घेरुची जहां आपण माने देखले मध्ये जानि पारिबा किनि पारिबे मेड इन इंडिया एक बढ़िया कंपनी कम प्राइस रे दामदार देखले आपण माने केमिति प्रोसेसिंग रे रहिची ताको हमें तो ओपन कर दबा ओपन करके देखा रबर रहिछ रे रबर को ओपन कले जाना पड़ियो पेंटर कोन हालचाल ये देखो तो ये होचे सही फैन जहा के कंपनी आथर मध्ये कहि दे देखो तो जुनवोल्ट लिखा है एक सेलिंग फैन 50 वाट देखि परथे आपन को नॉर्मल फैन जो रही है 100 वाट रही है किंतु एठरे 50 वाट रे आपन को चलिबो प्लस एथरे आर ब्लेड साइज रही छु
1200 mm ब्लेड साइज रही ठीक अच्छे। आउ एक बढ़िया लगला जोटा कि ब्लेड जो रही ब्लेड को ओपन कला स्क्रैच न होवाई देखते दुई साइड रे दुईटा रही ओपन रही प्लस ता भीतर आउ गोटे जरी रही जोटा कि माने भीतर भीतर एकदम पूरा स्क्रैच हो ट्रिपल जरी आपन रही जोटा कि बढ़िया सेफ्टी भी रही। एबे हे जाइए फिटिंग स्विच ऑन आ देखो केमी बोलूचे से जूनवोल्ट रो फैन आओ देखा केमी कौन हवा हवा बढ़िया फास्ट घूर्चे जहाँ मत देखिपार एकदम जबरदस्त। तब तार ये देखो कि केमी हवा लगुच जहाँ हवा देखिक जापारे कपड़ा तब ये भाव में फैन एकदम दमदार बोलूची वाह बढ़िया हवा एकदम चलती। आम कमे दबा 4 3 देखो 3 रे केते स्पीड बोलची आपन देखा जाउछ 3 रे पड़ी 3 रे देखो केते स्पीड वाह एबे ये 3 रे चलची आकु आमे 2 को पकेबा बे देखो ये चलची एबे 2 रे ती पड़ी तापर जदी पुणी आमे 5 को नौछे बढ़ेवा 5 एबे 5 रे पड़ी देखिबा तो केते स्पीड चलची वाह जबरदस्त स्पीड मते चलची फैन ये होछ से जूनवोल्ट रो। आ जदि आपण ए फैन टी को किनिया पय चाहउछंती जार लिंक आमे डिस्क्रिप्शन दे देबो सेठु जाई आपण मध्ये आको किनि पारिबे बढ़िया सारा मध्ये डिस्काउंट भी पाई पारिबे। ये एक मेड इन इंडिया कंपनी फैन रहिছে।